विधाता कोनो ला कमी देके, विधाता कोनो ला कमी देके ओकर जिनगी सुधरा देथे। चंदा सुरुज बरोबर ओकर जिनगी ला संवार देथे, चंदा सुरुज बरोबर ओकर जिनगी ला संवार देथे। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हव आपके अपन छत्तीसगढ़िया चैनल बिहान, अउ मोर नाव हे सुमंत। संगवारी हो, कहिथे ना कि विधाता कहूँ कोनो ला कमी दे देथे ना, त ओकर मेर अलग एक ठन हुनर दे देथे, अउ उही हुनर हा ओकर सबले बड़े पहचान के बूता करथे। आज के कहिनी में मैं आप मन ला बताहूँ दामिनी सेन के बारे में। हाँ, ये दामिनी सेन उही दामिनी सेन हरे, जे बचपन ले दोनों हाथ ले दिव्यांग होके भी Golden Book of World Record में अपन नाम दर्ज कराइस। रायपुर जिला म 13 दिसंबर सन 1997 के एक मध्यम वर्गीय परिवार म दामिनी सेन के जनम होइस। जनम के बेरा ओकर दुनों हाथ नइ रिहिस। दाई ददा मन ल संसो होए ल धर लिस के आघू कइसे बढ़ही। धीरे-धीरे आघू बढ़िस, त ददा ह स्कूल म ले गए, त कोनो भी स्कूल म दामिनी ल प्रवेश दे से मना कर दिए जावय कि ये काम कइसे करही, एकर तो दुनों हाथे नइ हे कहिके। माँ ह जइसे तइसे करके ओला शिक्षित करे के बूता कर दिस। दामिनी के दुनों हाथ नहीं, तभो ले ओकर माँ ह अपन दोनों गोड़ में चम्मच ला फंसा के ओला खाए बर, पेंसिल ला फंसा के लिखे बर सिखाए के बूता करे ल धर लिस। अइसे तइसे करके दामिनी के जो शिक्षा हे, वो ह घरे में होए ल धर लिस। कहिथे ना कि यदि हुनर रथे, त लोगन घलो आप ला आगू बढ़े से रोक नइ सकय। अउ इही होइस दामिनी के संग। एक ठक स्कूल ह दामिनी ला प्रवेश दे दिस अपन स्कूल में। दामिनी पढ़े ल धर लिस, लेकिन जब वो ह पट्टी में, पेंसिल में लिखय या कापी में अपन गोड़ से लिखय, त ओकर सहेली मन ह ओकर से ये बोलय कि तेंह अइसन सुंदर ज्ञान के बात ला घलो तेंह अपन पैर से छुअत हस। बहुत आलोचना के शिकार घलो होए ल पड़िस दामिनी ला, लेकिन दामिनी धीरे-धीरे आगू बढ़त रिहिस हवय। अइसे तइसे करके ओला पेंटिंग के शौक लग गे, चित्रकारी के शौक लग गे। अब दामिनी चित्रकारी घलो करे ल धर लिस। धीरे-धीरे करके 12वीं तक, 12वीं के बाद बीए करिस, बीए के बाद अभी इतिहास में एमए करत हे। धीरे-धीरे करके ओकर प्रसिद्धि बढ़े ल धर लिस हवय। ओला प्रधानमंत्री के द्वारा भी सम्मानित करे गिस, छत्तीसगढ़ में घलो छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री अउ अन्य व्यक्ति मन के द्वारा सम्मानित करे गिस, अउ ये सबो सम्मान ओकर हुनर यानी पेंटिंग के माध्यम से ओला मिलिस हवय। अउ अब संगवारी हो, अभी दामिनी हा वर्तमान में आकाशवाणी के युवाणी कंपियर के पद म कार्यरत हवय। संगे संग लइका मन ल घलो ओहा पढ़ाथे। संगवारी हो, अइसे झन सोचव कि आप ला भगवान ह कोई कमी दे हवय, काबर कि जब कमी देथे भगवान ह, त ओकर संघरा एक ठक अलग हुनर आप ला दे देथे। दामिनी के कहिनी अइसन बहुत झन बर प्रेरणादायी हे, जउन ह सोचथे कि हमर तो ये चीज ह नइ हे, त हम कुछु कर नइ सकन। संगवारी हो, जीवन में उतार चढ़ाव लगे रथे, अउ अइसन उतार चढ़ाव ले हमी ला पार पाना हे। कभू ये मत सोचव कि मोर जगह ये कमी हे, बल्कि ये सोचव कि आप ओतका में कतका बेहतर कर सकथव। ओकरे सेती तो आप मन ले कहिथव कि अपन एक हुनर ले अपन पहचान बनाओ, इही पहचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। संगवारी हो, यदि आप मन कहानीकार हव, लिखथव, त अपन कहानी मोला भेजव। मैं अब आप मन ला अपन नंबर ए वीडियो के डिस्क्रिप्शन म दे दूहूँ। जय जोहार।